बहिन उमरिया के बारी हो अरे बारी हो पिया और देखी हाँ कहे के बा ए राजा वही पर ले रहा कहे के बा कि कहाँ ले जल हो पिया कहाँ ले जल हो पिया कहाँ ले जल हो पिया कि मुँह पे डाली के चदरिया कहाँ ले जल हो पिया डाली के चदरिया कहाँ ले जल हो पिया ए हमरे सऊदिया वाली वो मीना जी कहाँ बाड़ू अरे आवा सऊदिया के कमाई ना मांगत ही जा अरे जवन देबू ले लेवल जाई आवा सऊदिया के कमाई थोड़े होला खाली डॉलर दिया और कुछ मत दिया कि कहाँ ली जल हो पिया कहाँ ले जल हो पिया कहाँ ली जल हो पिया कि मुँह पे डाली के चदरिया कहाँ ले जल हो पिया आई कहे के बा निर्गुण के माध्यम से हाँ कच्ची कांचे पहसवा के बलिया बनवला कहानी जल हो पिया अच्छे पाँच सवा के बलिया बनवला हरे लेके आए हमरे वो माता जी के भाई के तरफ से अपने बहन के अपना के तीसरी खाती देखना भाई बहन के प्यारे कुछ और होला लेकिन देखा झुल्लन चौहान की तरफ से किसी का पुरस्कार बा उनकर फरमाइश बा निर्गुण के कि एक दिन नदी के तीरे हो जाई हो जाई एले की रात भर निर्गुणे भजन होई हाँ आत्मा के शांति खाती अब ड्रामा भी होई बहुत ही सुंदर है पार्टी से ड्रामा होई हाँ 2 बजे खड़े हो जाई एकदम भोरे में लेकिन देखा हाँ जे भी बचल खुचल हो आवत ना है लोग भाई हमारे सऊदिया वाली बेवती ना का करे बहुत नाराज है पैसा नहीं हो उनके खाली देखल चाहते हैं काचे काचे बासवा के डोलिया बनवले कहाँ ले कच्ची काची बासवा की डोलिया बनवले कहाँ ले जाल हो पिया हाय हमारे माता जी के बहन के तरफ से जी इसका नमस्कार आ दुर्विजय जी और शरीफ जी कहाँ बानी दुर्विजय और शरीफ जी अरे आई आ सऊदिया वाली दुकान तो के बोलब रात भर बोलब ना एगो बोली जानो लिया कच्ची काची